अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Music by Mohan Yadav। सुन रे यार देखी भइली बीमार चढ़ली जवनिया में भइल बा बुखार। सुन रे यार देखी भइली बीमार चढ़ली जवनिया में भइल बा बुखार। तो देखिए कि यारवा रे भइल बानी पागल है पतर की के गो। तो देखिए कि यारवा रे भइल बानी पागल है पतर की के गो। रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा। पतली कमर एकर बाटे कचनारे तो पला ढोड़िया रखले उघारे। अहिरे दादा पतली कमर एकर बाटे कचनारे तो पला ढोड़िया रखले उघारे। तो सारा हई लइका के दिल बाटे पागल है पतर की के गो। देखिए के यारवा रे भइल बानी पागल है पतर की के गो। देखिए के यारवा रे भइल बानी पागल है पतर की के गो। संजय सोने ही से दिलवा बला गो। राजा विरंजन संगे रहे भागल। संजय सोने ही से दिलवा बला गो। राजा विरंजन संगे रहे भागल। तो सोनुआ के देख के दिलवा पागल है पतर की के गो। देखिए के यारवा रे भइल बानी पागल है पतर की के गो।